जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर से आज एक शूटिंग बर रायगढ़ जात हव संगवारी हो, त ब्लॉग में बने रहा। वहाँ आप मन ला हर एक प्रकार के वीडियोस मिलही शूटिंग के बारे में, एल्बम के बारे में पूरे आप मन ला जानकारी मिलही संगवारी हो। बने रहा ब्लॉग में। सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है। परवाह ही क्या उस लड़के को बोल देना यार। कोई पानी लेके आ जल्दी। चल भैया, मस्त हवा आत हे एकदम, पूरा मस्त माहौल बन। आओ। चल, करो, करो, करो। नेचुरल हवा आत हे। चलो, चलो, एक सॉन्ग, अरे, उसको खड़ा कर। चली, चली भैया। चलो, चलो। हीरो मैं हाव दिल वाला रे, फेमस हूँ पूरा छत्तीसगढ़ मा रे। मोर जैसे नइ पाबे दिल वाली वो, हावों मैं हीरो बाबू। बॉयज। मैं राजा सीजी के राजा हूँ, राजा सीजी के राजा। अरे। राजा सीजी के राजा हूँ, राजा सीजी के राजा। थोड़ा गड़बड़। उस जगह खड़े रह तुम। काट। तो आप डांसिंग के लेथन सीधा। डांसिंग के ले ले भैया। चल, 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 चल। हेलो गाइस, तो आज हम लोग आए थे एल्बम शूट पे और आधा भी हो चुका है हमारा एल्बम का आधा, और अभी हम लोग आए हैं डिनर पे कुछ खाने के लिए। बहुत भूख लगता है भाई और बहुत ज़्यादा मेहनत लगता है हम लोगों को, तो सोचा चलो एक छोटा सा आप लोग स्टोरी लगा देते हैं अपने इंस्टाग्राम पे। और भाई बताओ क्या खाओगे? भूख लगा संगवारी। भूख लगा है। सबसे ज़्यादा मेहनत ये करता है और हीरो, हीरो और हीरोइन ऐसे बहुत मेहनत लगता है एक डांस स्टेप करने के लिए, बहुत ज़्यादा। चार-पांच बार में। और ये रहा हीरो यहाँ का, देख सकते हो, और हमारे आज का हीरोइन। मैं ब्लॉगर, इनके वीडियो बनाता हूँ बस, और कुछ काम नहीं कर। और ये मोर आईडी है, मेंशन कर दे हूँ, जाके मोला फॉलो कर लहा, है ना, दूधनाथ 7 के नाम से। तो मोला एकदम धूप लागत हे, छाँव म तो कार के अंदर। गर्मियों लागत हे। हाँ। दुखो लागत हे। हाँ, चल ना निकल त घाम म। नहीं, आज तो मैं ठंडा लानो। भूंजा जाऊँ। का खाबे? नहीं खाऊंगा मैं कुछ। हाँ? क्वालिटी का है पता? 4K, 4K करना का? 4K कर दूँ? यहाँ पे 4K नहीं शूट होता ना, फिर क्रॉप होता है, बता रहा हूँ। हाँ? तो संगवारी हो, मोर साथ में कौन है देख सकत हो, जेला फोटो में देखे हवा, तोर नाम बता। स्नेहा। स्नेहा, त कैसे लगत हे शूटिंग में? बने लागत। मोर शूटिंग में कैसे लगत हे? शूटिंग बने लागत हे गा। है? बने लागत हे। अच्छा लागत हे। अउ आबे? बुलाबे त कबन। हाँ, मूवी भी करथस ना? मोर मूवी आही 22 तारीख ले चालू होही। पूरा तगड़ा, मस्त लगिस एल्बम, गाना मस्त है एकदम। और लड़की? तगड़ा। लड़की है। आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी। तो संगवारी हो, बुकिंग के लिए संपर्क कराए। हमन शूटिंग एल्बम के लिए कांटेक्ट कर सकत है, लड़की ला भी कांटेक्ट कर सकत है। प्राइस ला मोर कन पूछा, मैं है सस्ता में देवाहूँ संगवारी हो। बड़ा। मोर अंडर में काम करथे, है ना? हाँ, चल भाई, अंदर में काम करथो, करथस ना? नहीं करथो। ओ हाँ, उसने कथे का बा, एल्बम मैं देवाथा संगवारी हो। अच्छा, अच्छा दिलाना तो का? तो ये का खराब ही? हाँ, मतलब ऐसने एल्बम दिलाओ। तगड़ा वाला। ठीक है संगवारी हो, मिलथन तगड़ा वाला में, ठीक। तो देख सकत है संगवारी, हमन घड़ी चौक में आ गए हैं शूटिंग करे बर, और लड़की मन रिहर्सल करत है और हीरो लाइट है, और लाइट भी लाने हैं, लाने हैं, लाने हैं। हाँ, बड़का लाइट ना है। ए, सुन ना, वो जो जल्दी बड़े लाइट लगवा ले। बैटरी वाला है, बड़े लाइट, बैटरी वाला है। हाँ? चालू करो, बाग चल, चालू करो।